कई देर लगा दी, बाट देखण लाग रही थी, जा पाछा आण का नाम ले ही कोनी। अरे नू था, वो दो चार आदमी धर्मशाला में बैठे थे। हाँ। वो नू बोले आ जा, अरे भी नू बोले आ जा भाई, तू तो दिखे ही कोनी। मैं भाई के करूँ, बस इसा टाइम लागे, कुआं खेत में, कुआं कितने। हाँ, सच्ची याद आ गई। हाँ। ज्ञान का फोन आया था। के कसी? शाम में भात नूंदण आओगी आज? भात नूंदण आओगी? और? आ जाएगी फिर, के जिसा पूगा उसा दे देंगे, के अपना टूट के मरण की जरूरत कोनी। ना, नू है भाई, खर्चा तो होएगा, इसी बात थोड़ी है। क्या का खर्चा करवाओ तुम, के हो गया इबे? अरे तेरी बुआ आओगी भात नूंदण। मेरी बुआ आओगी? हाँ। तो फिर इतनी जोर शोर तै क्यां की तैयारी करण लाग रहे हो? थारे याद कोनी पिछली बार के करके गई थी वा? ए बेटा, याद तो सै बेटा मेरे सारी, पर भात का तो करणा ही पड़ेगा, जिसा थोड़ा बहुत तो करणा पड़ा बेटा, पासड़े पै चढ़ण आला जुगाड़ तो करां। क्या तो करना पड़ेगा? कोनी करना उसका कुछ भी। बेटा, किसी बात करे सै? लोग सही कहूँ बाबू। लोग के कहेंगे? लोग तो न्यू बात बनाने की होया करे। बताऊं, पांच तो सूट ले देंगे। हाँ। और कोट आओ हैं महंगे महंगे, 10-10 हजार का, इतना ब्योंत कोनी, ऊपर वो टेक देंगे, जुगली टोपी का करया करे इस तरह। जब मैंने मना कर दिया, जरूरी है के? तेरा मना करया तो बेटी काम कोन चाले, थोड़ी बहुत। कोन चाले माँ? घर के बहू बेटे हम होंगे थारे। अब ज्ञान बसा के जाओगी थारा घर। ना, बुआ तै ही सर जाएगा इनने तो। भाई, थारे ऊपर के कोन जावां हम, जो थारा मन में वो कर लियो भाई, बस और के कराई। मन में कोई अरे भाई, लोक लिहाज होया करे, समझा कर तू। तो क्या तो होया करे लोक लिहाज, वा कोन देखी गई उसने, वा पछली बार के करके गई थी। उसकी कोई कोनी कहेगा, अपनी कह देंगे। हम कहण लाग रहे हैं ना, यो घर म्हारे तो चालेगा, थारे तो कोन चाले, थारी रीत गई बे। अब निचले बैठ जाओ। निचले बैठे हम। हाँ। बता, हम के सींग मारां भाई? मानो कुछ। फिर क्या कहो बात भरण की? उसका फोन आते पर नाट जाओ, अब कोने आना अड़े, इब खामखा उसका धक्के मारने पड़ेंगे अड़े। ना बेटा, इसी बावली बात नहीं करया करे। क्या तो कोनी करया करे माँ? ना, आण दे, गाम राम नू कह देंगे, तड़के भेज दी, उल्टी भेज दी। ठीक सै, एक बार आ लेने दे। ठीक सै, आण दे इबकाले उसने, इबकाले बढ़िया ही खातिरदारी करूंगी। ए बेटा, नू ना बोल्या कर दे, इस घर में जन्म ले रखा है और उसने। उसकी किसे ने कोन दिखा, अपनी थू थू हो जाएगी, बावली बेटी। होगी, थारी होगी। और म्हारी हो जाएगी माँ। म्हारी होगी जो। हम बैठे सां ना, इतने म्हारी होगी, तू समझे क्यों ना, बावली बेटी। एक बेरा ना कत्ती बैठे रहोगे, हम उसका आना जाना रखांगे। हमने फुटिया कोन सुहावां। ओ भाई, ये हाथ जोड़े, घर में पहले खड़ा ना करो, कोई बात कोनी, जिस ढाल करो, उस ढाल कर लियो। मैं तो बाहर लिकड़ जाऊं। जब उसका नंबर ब्लॉक मार दिया था, तो काट आया क्यों तने? किसी बात करे ये छोरा, बता। सही कहो है बाबू, के गलत कहो है? अरे, फिर भी एक आदर में लोटोड़े हैं भाई। रखना चाहिए था, तेरी बोड़िया गैल के करके गई थी वा, ठीक सै, एक छोटी सी ये तो बात थी। कोई ना बेटा, बतंगड़ बना दिया या उसने फिर भी बालक सै, और वा फिर भी बड्डी सै, कोई बात नहीं। उसके सिर पर धोले बाल आ रहे, उसने कोन दिखदी? कोई बात नहीं, समझा कर बेटा तू। चल ठीक सै, आ लेने दे एक बार, फिर देखांगे। पहले क्यों गुस्सा कर रहे हो सो? अरे आयोड़ी ने किमे। ध्यान तै बात कर लिया करो थोड़ी, के करनी के नहीं। ठीक सै। ठीक सै बेटा, तू कहेगा ना उस तरह कर लेंगे। तू बोलण की टाळे कर दिए। और? सुन गई मेरी बात? हाँ। जिस ढाल ये बालक करने, उस ढाल तो स्याणी म्हारी ना चालती। और? ये बालक हो गए, करनी है धरनी है, ये लेन देन करेंगे, जाएंगे तो ये जाएंगे, ये हम तो हो गए बूढ़े, सीधी बात सै। ये बालकां में बूझे बिना करां भी क्यूकर? ले रोटी घाल दे तू मेरे। ले घाल। और के? भूख लाग रही, कई देर हो ली। हे राम तेरी माया भाई। काम धाम की तो कोई दिक्कत कोन्या काकी, काम तो के मैं करवाया करती मेरी सासू पे, पर वाए बात है, घर का ताला थी, बैठी रहंदी, सौ बात बूझ लिया करती, मन्ने के क्याहें का ज्ञान सै। कोई बात कोनी बेटा, न कोई आ रिया तो ऊपरले की मर्जी सै, कोई काम हो तो मन्ने बता दिया कर, मैं तेरा आधी रात ने खड़ी पाऊंगी, बता के हूँ। काकी, लो, थम भी के मेरे तै दूर हो। हाँ। मैं क्या कहूँ, मेरी सासू की जगह है हो, पर फिर भी उसकी जगह थोड़ी ले सको। ना जीजी, उसकी जगह कोन ले सकां, उसकी जगह में तो वाए थी, लेकिन जिंदगी इतने दिन की ल्याई, नहीं तो आगा आगा बतावे। अरे बड़ी का यो सहारा हो सै, नू कर ले बेटी, नू कर ले, हैं? सारा ही तो बताया करती। हाँ। मैं के कहूँ, मन्ने बेरा ही क्यां का था, अपनी माँ धोरै तो कदे फोन ना करया करती मैं। के करत, माँ याए थी बेटी, नू कहा कर गेलड़ी माँ छोड़ के आगे माँ मिले सै। फिर बने के ही बे। करम इसे लिखवा के ल्या रही थी, सासू ससुरे की सेवा करे ना पाई मैं तो। कोई बात कोनी बेटी, तू घणी सेवा करे सै, म्हारे बरग्यां ने भी संभाल ले सै, और तू चिंता ना करे किसी चीज की। और के करे थी प्रीति? प्रीति किमे को करे थी, बैठी थी। अच्छा। हाँ। कोई ना काकी, परवीन का लाग गया काम धाम? ना, ये किस काम लाग गया सै, वे बस बाएं दाएं चल जा सनवी। कोई ना काकी, फिर इबे क्यों काढो, रहण द्यो, नया नया तो ब्याह होया है, अर ऊ भी काका तनखा लेण लाग रहा है, इब तो 30,000 होगी होगी। ना बेटी, इबे तो 28 ले सै, पर दो एक महीना में बध जाएगी, हो जाएगी घणी, 35 होगी भाई, 36 होगी, वो तो बधेगी जिब बेरा पाटेगा। अर बेटी, चिंता ना करया कर तू क्याहें की भी, ठीक सै ना, मैं के तेरे तै दूर सूं? ना काकी। हाँ। के दूर हो ल्यो। अर ले मैं भी जाऊँ, किमे काम कर ल्यूँ। ठीक सै बेटा, अर कोई काम हो तो मन्नै फोन करके बुला लिया कर। ना, फोन करण नै के घणे दूर हो बता। हाँ। दीवार का दीवार लाग रही। कस हो जा ना, सोचा गाम सै। ठीक सै ना? ठीक सै काकी, ध्यान तै जाइयो, गेट ढाळ जियो। ढाळ जाऊँ बेटा, कर ले आराम। ए ठीक सै तो बेटी, हैं? राम राम काकी। राम राम भाई। आ जा, कित चाली? ठीक ठाक मैं तो। अरे मैं तो घणी देर की उरे बैठी थी प्रिया धोरै। तो आ जा, किमे चा चू बनवा दूं, आ जा। अरे चा चू पी ली थी, पर मैं जाऊँ हूँ, काम सै मन्नै दो तीन एक। बैठ जा यार काकी। बेटा, तेरी माँ की बहुत याद आवै, जद के बैठी सूं ना, उसे का जिक्र कर रही सै। माँ की तो मन्नै भी भतेरी याद आवै काकी। के बणाई, के हाथ थोड़ी कोई बात, इतने सांस थे बस। ना बेटा, माँ बाप तो न्यू कहा करें के मर के राजी थे, फेर अगले की इतनी जिंदगी थी। बस वाए तो बात सै ना काकी। हैं? के हाथ बात सै। वो भी सोचें थे, हम भी कुलदीप के बाळक पाळ ल्यां और बैठे सां, हैं? बस के करां, जी दुखी कर लिया याद करके ना, तो के हाथ सै। और आच्छे भतेरे थे रे, आच्छे नै भगवान भी कोन छोड़े। कोन छोड़े काकी, कोन छोड़े। हाँ, ये तो भतेरी याद करै सै, न्यू कह मैं भी सेवा करूँ रे, भगवान नै सेवा का मौका भी कोनी दिया। लिखी तो कोनी थी। लिखी ही कोनी, यही तो बात है। सब कर्मां के संस्कार। मन्नै तो कह दी भाई, कोई काम हो तो मन्नै बुला लियो। हैं, तेरी माँ की तो जगह तेरी माँ कने ही सै भाई, म्हारे कने तो सै कोनी। सही बात है। हाँ, माँ तो माँ ए थी, पर ये बने के। कोई ना काकी। ठीक सै भाई। भगवान सा किसकी चालै। किसके चालै भाई, ठाडा आगे। के बात? ईब तो काकी बाहर मिली थी, थोड़ी नींद भी आगी। नींद क्यां की आगी? नींद आवै तो न्यू उठ जाऊं मैं। तो फंड करे पड़ी है। फंड करे पड़ी। फंड करे कोनी, लोट रही थी। अच्छा। फंड करण आड़ा मन्नै खेत कोन खमाणे। घणे से बढ़िया माणस ना आए, के बिठा राखे दूसरे दिन आड़े। तो और एक बार आड़ा का धक्के मार दूं। धक्के ना मारां अपणा। तो थारा बाबू मर गया, या बात कहते कहते थारी माँ चाल बसी। अरे इस बात का रट्टा थम ला दो। सै अपनी जगह है, जिसे भी है, मेरा के बिगाड़ेंगे न्यू बता। ना, सही बात, तेरे पर तो ज्ञान पहले घणा, गलत जगह एंट्री मार दी। नहीं, बताने का फर्ज बना है। आई अपने, आए हेलो करी, चाय पानी बूझी, पीवे तो ठीक ना। मैं तो यार राम राम। बस काकी वा न्यू कह थी, बेटी, कोई ना, तेरी सासू मरगी तो मैं रही, तू मेरे तै बूझिए, मेरे तै बूझ के करिए, मैं तेरी सासू हूँ, तो हाँ मैं हाँ भर दूँ बस, और इब न्यू कहूँ ना तू सासू कोन्या, तू तो इतनी बात बढ़ाने की जरूरत कोनी, ठीक सै काकी नै बता देंगे जरूरत पड़ेगी तो। ठीक सै। ये हाथ काकी आगे जोड़े हो, मेरे आगे जोड़ण लाग री। हैं? मुंह सुजाए हांडेंगे लोग फिर। कोई भी ना बोलेगा। अर के बेरा फिर सारा गाम इकट्ठा हो गया, भी नहीं करता, गाम हाँ, ते चार बात बनाऊंगी फिर दाएं बाएं जाके, फिर भी देश इकट्ठा होगा। चार बात तो जद बनाओ जद मैं किसी दूसरे माणस की चुगली करती हूँ इनका आगे। ऐसा है, लिकड़ जा रहा मुंह, अपनी जबान भी थोड़ी बढ़िया है। हाँ, माँ, है, पर मत हो, चाहे अच्छी बोलो, चाहे बुरी बोलो। लुगाई का के हो, दिमाग थोड़ा ऐसा हो है, बात करण लाग जाए ना, फिर भूल जाए के बात करण लाग रहे, ओकरा कड़ती पहुंच जाए, फिर बतलांदी बतलांदी। अच्छा, टाल कर दूंगी। हाँ। इसकी बहू तो हुए कोनी आवे, बूढ़ी आया करे बस। ये बूढ़ी है ना से? हाँ, हाँ। हाँ। पहले बनेगी खास। रोकड़ी ले महीने आले दिन, जद सागली का ना कर, जद बोला है। क्या है रोकड़ी ले? और? क्या है रोकड़ी ले है? क्या की ले है? धणी की तनख्वाह ले है। अरे इन्हों कहती दो एक महीना में 36,000 हो जाएगी। तो फिर ले जा, हमने क्या करना है? हाँ, तो जब भी बोला अगली, चल रहा है अगली की। तो रोकड़िया चले रह गए। और? हे रे। पीछे बोल्या करा, आजकल माणस ना बोलते। कौन कहे? अरे, अरे, चल, रोटी जबान नहीं हो, ईमानदारी हो तो माणस भी बोलना। हाँ, चलो, रोटी खा लो। बेईमान हो तो फिर क्या? चढ़ रहा है मेरा तो, मेरा नहीं, डॉक्टर ले दे रोटी, ले दे, फिर पसर जाइए। नींद आवे, गोली लेंदी है मैंने। और सारा दिन घर रह जा, फिर इनका काम करने की मेरी हिम्मत नहीं जम्मा भी। सो जा फिर, ले मैं खा लूँ रोटी, तो क्यों दुखी हो? भला हो जा, मैंने कहा। और क्या? राम उतरया होगा धरती बगा। रोज मेरा तो सिर में दर्द है जी, मैं तो गोली ली है जी। तो कौन सा दिन या बात कहेगी, ले आज, आज सो तू भगवान, मैं करूँ घर का काम। रात ना किए तू सर्कस करे, सोवे है। तान की नींद भी तो पूरी हो। अरे फोन में बड़े रहेंगे, रील देखे जाएंगे, पाछे फिर नींद आवे ना। ए, जाऊँ हूँ बात आराम से। हाँ, तो हाँ? बस। भाई, भाभी ज्ञान है। हाँ भाभी, राम राम। राम राम। घणे दिन में आई। हाँ भाभी, थारे भाणजे का ब्याह है, भात न्योंदण आई सूं। अच्छा, इतने बड़े बड़े बालक हो? और भाभी, अच्छा। 20 साल का हो गया, कर दिया मन्नै तो रिश्ता। अच्छा। हाँ, और तम ठीक सो ना? हाँ, ठीक। और सन गीता माँ जी ये? हाँ, गीता हाँ, भात गुआऊंगी ना। अच्छा। अच्छी बात। जरूर आइयो। हाँ गीता, मैं तो आ जाऊंगी, फिर तू आंदी कोनी मिलण, कोई आवै जब घरां। भाभी, कई दिन में चक्कर लग गया सै। अच्छा, हाँ, ठीक सै, धर बेली, सांझ नै आ जाऊंगी। ठीक सै भाभी। हाँ, ठीक सै। ठीक सै। अच्छा, ठीक सै। जाऊं सूं, राजी हो रहे होंगे मेरे भाई भाभी। हाँ, जा देऊंगी ना, इसे राजी हो जाएंगे। बेली पकड़ाऊंगी भाभी के हाथां में। और ज्ञानो भी आण ना रही मेरे ख्याल में। और एक बात है, राजी हो रही। नमस्ते भाभी, नमस्ते भाई। नमस्ते बे, आजा, बैठ जा, आजा। हाँ, खड़े हो। ठीक सै? हाँ, ठीक सूं भाई, तम बताओ अपनी। मैं राजी हूँ बे। और भाभी तू? हो रहा है टाइम पास। पैरां में दर्द था। हाँ, दर्द ही हो, बस किम लगा लियो तेल पानी, थोड़ा बहुत आराम हो जाए। अच्छा भाई, ठीक सो जमा? बालक कित जा रहे हैं? इस गेट ने कर दे ना बंद। कर दे भाभी। मेरा ने जदे खुल जाए। हवा भी तो इसी चाल सै। बालक तो बेबे भीतर नहीं सैं। अच्छा। हाँ। ठीक सै तो। ले भाभी, बेली संभाल पहले या। ये आ गई। के बात है? समझ में कोनी आई के? माँ, जब तेरे ते एक बार कह दी थी, थारे ते समझ में कोनी आई दोनों के? के बात हो रही सै? देख ले स्याणी। या बात भी तू पूछे के बुआ, के बात हो रही है? भूल गई के उस बेइज्जती ने जो करके गई थी? अरे भाई, बालक थी, मैंने धमका दी तो के जुलम है, उसने लाए बैठे सो के तम। अच्छा, ये तो इतनी बड़ी तो गलती भी ना करी थी। बुआ। तो इसा तो मैंने अपना समझ के बालक करके धमकाई थी भाई, इसी तो मैंने भी उस मन तो कौन सी धमकाई है? धमकाई कोनी थी, हाथ पकड़ के घर ते बाहर कर दी थी यार। ये तो स्याणी। ठीक सै बेटा, ना भूले तो मैं हाथ जोड़ के फेर माफी मांगू सूं। उस दिन मन्ने भी तेरे पाँ पकड़े थे, our new बता, उरे लेण के आई है? बेली लेके आई सूं, ब्याह बन रहा छोरा का। फिर हम के करां? अच्छा। हम के करां? आ गई याद तेरे भाइया की, भतीजा की, हैं? इतने दिन तो फोन करके भी न्यू पूछण जोगी कोनी आई, सही है कोन्या? बस ये। ओए तो बेटा, ती बात भाई तै। भाई ने बात में मेरा आवे है माँ। तने इनकी गैल रहना है, हमारी गैल रहना है? भाई रहना तो थारे गेल ही है। तो इसके गैल रहना होगा। हमारी गैल रहना है ना, तो एक काम करो, या बेली ठाओ और गाल में। न्यू ना देखो, खड़े हो ल्यो। भाई। बाण लागती होगी तेरी, म्हारी के मना लागती, उतनी इसने इतनी भुंडी बेइज्जती करी थी इसकी, ये मेरी के मना लागती, सब किमे छोड़ कर ही मेरे गेल है। बेबे, हम भी के करां बता, हमने बालकां के लिए टाइम पास करना है, हैं? और तू थोड़ी तो कुआ, नू ना पड़ा तो ढेरा। और तने बात छुछक दिखती है ना बुआ, तो तू उस दिन वो काम ना करती, इसे काम ना कर रखे, अगर हम तेरा पालड़ा जाके चढ़ा। ठीक सै। भाई, ये तो बालक सै, कम तै कम तू तो सोच। अर भाई, एक के तो भाई, एक के भतीजा, और कौन आओगा भाई मेरे? अर दुरानी जिठानी ने भाई, के मुंह दिखाऊंगी मैं? उस टाइम पे हमने के मुंह दिखाया था बुआ? बेली ने लेके बैठी ना, खड़ी हो ले, खड़ी हो, तावली खड़ी हो। हाँ, तू करियो शुभ काम है, और ना हम करांगे, तब भुंडे लागांगे। किसके जाऊं तो भाई, मैं ही न्यू तो देख ले। हाँ? बेबे, तू तो मेरा माँ का जाया है भाई। बेबे। देख ले बे। तन्ने उस टाइम ने नशा में रखे थे, ऊपर तो कोना पड़ रहे थे। और बुआ, खड़ी हो ले, बतेरी देर खड़ी हो ले बुआ, धक्के मरवा के निकलेगी के? बेबे, हाथ जोड़ू हूँ, रो राव नाड़। हाथ की जोड़ा है, खड़ी हो। खड़ी करके निकल। पकड़ या बेली और चल। अरे। परवीन, इसा ना कर बेटा। के दिखाऊंगी, के कहूंगी घर ने जाके मैं? के बात है? उदन भूल गई थी, इब के कहेगी कन? ठा ले इस बैग ने, ना तो चौक में बगाना भी आवा हमने। ठीक सै बेबे। आके भेजा है। ठीक सै बेबे, आड़े घर ना आइए भी ना आगे से। और म्हारी कौन चाल सै? न्यू सोच ले, तेरा भाई भी, तेरा भतीजा भी तेरे नाके मर गए। अरे हमने तो उस दिन मार दी थी। ठीक सै। ठीक सै नहीं, आगा हो ले। म्हारी कौन चाल स्याणी चक्की में तो। इसे नरभाग भाई भतीजे होया करे के? नरभाग, हाँ। आ जाओ। ये बात माँ। क्या था मेरा है? अरे बालकां तै गुजारा करना है कि नहीं करना, टूक खाने कि नहीं बुढ़ापे में? हाँ, वो गेल चली जा, बाण बेटी गेल। ना आश्रम में छोड़ आऊंगे बुढ़ापे में, उड़े खाई जी बना बना के लोगां की वो। अरे आगे फोन नहीं आना चाहिए उसका करने। नू कही थी खेत में आ जियो, के करण लाग गए थे उरे? के काम छोड़ के गई थी मैं इसा? मन्ने भी कही थी कि यो कबाड़ी तो देना है जी, फिर क्या तरह है लिया? यो आज का काम ना था, खेत में तो आज जाना जरूरी था। के अटक गया था खेत में? के अटक गया था? बाजरा खड़्या नू की नू। तो मैं बुड़के कट्ठी हो जाती वे पूली आज। बुड़के भरूंगा बाजरा? बुड़के भरूंगा। एक आधा मजदूर ले जाऊं यार। यो एक काम रह गया बस, सारे मजदूर लगा दो फिर। सवेरे सवेरे मैं जोटा मार आया था। इतना की जाज कोनी, इतना के मंजीरे फूट जा। और सुनो, अब बेली क्या की धरी है, क्या की ओट रखी है, इब कड़ा जाना है? वो बेली मोस्टे खेंच लिया, परला घर में धरी थी। बुआ आई थी बात उन दिन। किसकी बुआ आई थी? अपने कौन सी बुआ का बात आ गया? अरे परवीन की बुआ आई थी ज्ञान। अपना बेली दे के जाण का के मतलब? हाँ, तो बुआ तो अपनी भी सै बुआ। तो पड़ोसियां का कौन बेली दे के जाया करे, बावला आदमी? बेली तो सगा भाई के घर में आया करे, ना आपां चाचा ताऊआं के, ना कुणबा कोई। इब इनके नू होगी, अक इनके घर में कोई बड्डा स्याणा कोनी, तो इनने नू फायदा ठाया, बेली दुआ के खर्चा आला काम करवा दिया। इतना दिमाग ना चलाओ, ठीक सै? बुआ उड़े बैठी रहो थी जोड़ के तो रह। ये जमाना आ गया, देख, छोटी सी बात पे तो धमकाई थी, अर या गलती परवीन की बेबे कर दे र, तो वो के आपकी बेबे ने काढ दे र, हैं? मैं के करूँगी जाके सासरे, आड़े कुआं में पड़ के जान दे दूँ। या तो मजबूरी थी, बात ने उन्होंने आणा था ना, मैं क्या ना आऊँ र, हैं? मजबूरी, के मुंह दिखाऊंगी जाके ना, जोड़ा पड़ के। के कर रही हो? परवीन ने अर तेरे चाचा ने धक्के मार दिए, बात ने उन्होंने आई थी। धक्के मार दिए? दुनिया तो खुश होया करे बुआ, बात ने आई है, तैं नू कह धक्के मारे, के बात की बात होगी के? बेटा, 2-4 साल पहले आई ना, तो वा बहू धमका दी थी, जिद के बेरा ना के मरोड़ करे बैठी है, सारे घर के भड़का दिए। तो बुआ, इतनी बड़ी बात थोड़ी है, दबड़का दे बहू ने, सौ बर दबड़का दे बुआ, हक कोनी होंदा बुआ का? नू कह सै, हम तो बड़ने कोन द्यां, अर किसके भात भराओगी तू? मारी बेली गाल में फेंक के मैं हाथ पकड़ के काढ दी बेटा। इब के तो मुंह बुआ, एक बात बता, मैं मर गया था के? पड़ोस में रह, मेरे धोरै कोनी आ सके थी? वो कह दे रे बेटा, म्हारी बेइज्जती करांदी हांडै सै, लिकड़ जा आड़े तै, गाम में नहीं दिखणी चाहिए। बेइज्जती क्यों होती बुआ? देख, चाचे ताऊआं के साथ साथ हम थारे, अक म्हारी बुआ कोनी? बेटा, सूं तो तेरी भी बुआ, लेकिन सागी भाई ए नाट गया। इब थारे तै भी के आस करूँ थी, सोचे अपना चाल भाई। सच्ची बताऊं बेटा, या बेली भी इसमें गेरूं जोहड़ में, अर खुद भी कूद के मर जां, इब के मुंह लेके जाऊं। किसी बावली बात करे बुआ, चाल घर ने। आजा, मैं भरूंगा बात। भाई, वो कदे फिर तन्ने भी रोले करेंगे। मन्ने क्यों रोले करेंगे? मन्ने दिहाड़ खाऊं के बुआ, कमा खाऊं अपना। ठीक सै। दाब थोड़ी उनकी कोई, आजा, मैं भरूंगा बात। ठीक सै। अच्छा, ठीक कहो थे या बात तो थम, कमल माणस तो कोन्या फिर तो ये, पर गलती थमने भी करी। थम क्यों ल्याओ थे बुआ ने? उड़े समझा बुझा के भेज दियो, उड़े मुंह मोटे हो जाएंगे। बुआ का तो के है, एक दिन भात भरवा के अपना घर न रहेगी, आड़े दूसरा दिन लठ बाजेंगे फिर। ये जो अभी बोले थे, इनने जो डायलॉग छोड़ा था कि वा बुआ उड़े जोहड़ पे बैठी थी, वहां कट होते ही इनका अर बुआ का जो सीन है वो फ्लैशबैक में लगेगा सारा। कोई बात नहीं। कोई बात ना के, बाहर भी कोन लिकड़न देगी। कोई लठ ना बजावे। कोई लठ ना बजावे। उनके रुपया तै भरां बात, अपने रुपया तै भरांगे। सै तो उनने की बुआ। के बात होगी रे? ये उल्टे काम सारे, मैं नू कहूँ भगवान थारे कर्म में, अर मैं नू कहूँ थी खेत में चाल पड़ो मेरी गेल्या। हाँ बेटी, सारा गाम की हो है, बकवास मत करे। सारे गाम की हो। ठीक सै। तो फिर पंचायत करो चौपाल पे जाके। क्या? उड़े इकट्ठे होंगे सारे आदमी, फिर मेरे भरियो बात। क्यों? क्योंकि अपना एकला का तो नाम ना होगा। पंचायत ने भरना है, मैं भरूंगा। पर आदमी क्यों ना समझते? आण दे नाम, तू टेंशन मत ले, मेरा काम सै वो। थारा काम कोन्या, मैं नू पूरा जीणा हराम करवाओगे। छोड़ दे इस पंगे ने, जाके उस बुआ का हाथ जोड़े हो, बुआ तेरा का हाथ जोड़ूं मैं, कोन्या बस की बात मेरी। एक बात बताऊं, तेरे दिमाग में खराबी, जबान दे चुका हूँ मैं, भात भरूंगा बुआ तेरा। मैं करूंगी अपनी बुआ का फोन, वा समझाओगी थमने। कौन है? तेरी नाड़ और दियाऊंगा भात में, जबान भी खोली। क्यों कानून कर रहे हो तुम? मेरी बात सुनो, यो तरीका सही कोन्या, समझ गए? अगला की सौ रुस्सा मंदी, अपना आप मान जाएंगे, भात तो भरेंगे, इतना बेशरम कोई ना हो। तेरा काम कोनी, मेरा काम सै, ठीक सै? उनकी रुस्सा मनाई होली, जब बेली फेंक दी और के रह गया? आले घर ना ब्याह है। अगली में भी सौ खोट होंगे। पड़े रहेंगे। हमने खोट कोन देखने। उसका ब्याह बेचारी का, हम भात भर के आवें, बात खत्म। कौन पड़ोसी भात भरया करे? मैं नू कहूँ किमे लेना देना हो, किमे घर कुणबा जुड़ता हो, गोत नात मिलता हो। मैं भरूंगा, तू देख ले किस तरह भरया पड़ोसी भात, ठीक सै? पूरा सिर फुड़वाओगे थम, और किमे ना करवाओ, और मेरा बाहर लिकड़ना मुश्किल करवाओगे। दोनों सासू बहू इतनी ऐडी हैं, कुत्ता बिल्ली के मिस इतनी सुनाऊंगी वे। एक बात बताऊं, कोई कोन सुनावे, किसे की हिम्मत कोनी। आ तू रथ लेके कोन जांदी, तेरे पर अटैक कर देंगे। रथ लेके कोन जांदी? बकवास कर रही। तो तुम भरियो भात। मैं भर दूंगा आप। बाजरा आला करया है काम? करया है काम, बिल्कुल, कढ़वा के सारा। कै मण बैठा? हो गया 85 क मण। ठीक हो गया। आगे बेटा। के बात है? बैठ जा। बैठण जोगे काम छोड़ रखे हैं? हैं? बैठण जोगे काम छोड़ दिए के? क्या हो गया? हम तो नाटे थे भात भरण तै। हाँ। पड़ोसियां के जरूरत थी उसने बेली धरण की? पड़ोसियां के? कुलदीप का बेली धर के गई है। हाँ। तेरी बुआ? हाँ, मेरी ना लागदी कुछ भी। हद कर दी भाई छोरी ने तो। तम भी मेरे लिए थे। अरे भर ले भात है। भाई, घणा रोला तो जो है ना। रोला रोला कोन्या, लाल माथे होंगे आड़े, नाश होणा है बे। कदे नू सोचता हो। नाक चोटी जमाए कटवा दी इसने तुम्हारी। इब एक बात बता, कुलदीप ने भी सोचनी थी भाई, जब अगले ने ना धरवाई। हाँ। कुलदीप क्यों सोचेगा? सोचनी तेरी बाहण ने चाहिए थी। पड़ोसियां के बेली धर के न म्हारी हड़काई करवागी। अरे वो रोंदी गई होगी, मिल गई होगी राह में किते। फिर जरूरी था के रोना? बाबू, मेर आवे बुआ की आपने। मेर की बात कोनी होंदी बेटा। तो के बात होया करे माँ? तो शर्म कोनी आई, दूसरे घर नै भेली धर के जानती आणा? या बेटा गलती अपनी रहगी सारयां की। सीम तै बाहर है ना, बैग फेंक के आणा था अपन ने। फेंक लिया। इब चाहे किम्मे कही जाओ, और वो तो जाए बिना रह कोनी गा, मन्ने बेरा भाई कुलदीप का तो देख। अपने पायां पे खड़्या रहेगा जब जाओगा ना। अरे इसे पंगे ना करे। क्यों ना करूं? और पुलिस थाने हो जावांगे, कोर्ट कचेरियां में कौन धक्के खागा बेटा? जेल होएगी, इसतै फालतू कुछ ना होवे। ये छोरा ठीक है भाई। पर बात बणन कोनी दूं। बुढ़ापा में मेरे तै ऊपर होके बात बणन कोनी दूं। और म्हारी बेइज्जती ना हो सै, नू क्यूकर भर देंगे बात है। अरे बुढ़ापा में क्यों खराब माटी ना हो रही सै, मेरे बेटे की बेइज्जती हो सै, तड़कै गाम में के मुंह दिखावांगे हम। फिर एक काम करते हैं, अपना झोला झंडी ठा और अपनी बाहण कै जा। हाँ। ठीक है, तू वहां भर दिए बात है। बाहण के जाण की कौन कहे भाई, नू बता। हाँ, तो बस तै, जुकर मैं करूँ ना, न्यू मेरी गैल हो ले। मेरी बात सुन, इसकी कोनी, आप बैठे सो ना, इतना आपकी बेइज्जती होगी। अरे राम राम बेइज्जती गई तेल लेने दे, मेरी बात बताओ ने। हाँ। इसके चोट लागी तो मर गए, और उसके लागी तो मर गए। बावली बात करण लाग रही तू भी। क्यों, बालक के लिए बालक होने लाग रही। घर कुणबे में लाग गए है। भाई किस गाम राम कोनी। फिर? हैं? गाम राम है तो। कल है ना, उसके निखड़े पाओगे लोग, या बता दूं तने। लोगां ने भी देख लूंगा मैं। बेटा, गलती भी अपने में पाऊंगी, नू कहीं बात क्यों ना हाँ, क्यों धरवाई ने भेली? हाँ, भेली क्यों बगाई? अरे म्हारी छोरी, हम कोनी भरदे बात। अरे गाम राम के करेगा? 36 बिरादरी की हो जा छोरी। हाँ, हो जा 36 में, फिर 36 बिरादरी इकट्ठी होके भर दी बात है, 36 बिरादरी हक जांदी, एकली कुलदीप का क्यों धर दी उन्ने भेली? फिर वो क्यों बोरा बोरा धरेगी बेटा? यो भी बावली। इतनी मेर क्यां तै लेवे तू उसकी? मेर कोनी लेंदी। भाई नू कह सै ना, आके 36 बिरादरी के धरे रे। साफ सीधी बात या है, ना तो बात भरूं अर ना भरण दूं। ठीक है, लाल माथे होणे हैं इस गाम में, कह तो कुलदीप रहेगा अर कह मैं रहूंगा। ठीक सै, अर जुकर मैं करूँ ना, गैल गैल हो लियो। ठीक सै। ना तो थारी बिरियान माटी करते भी देर ना लगाऊं मैं। ठीक सै भाई, म्हारी तो भी हो रही है, के कसर सै। ठीक सै। हैं? एक बात बताओ ने, गाम राम का कोई भागवान आदमी होया करे, दूसरी छोरी की भेली ओटे ना। आजकल कौन ओटे, आप ही ने भगा दी, तो भागवान आदमी ने उसने भेज दिया। भेज दिया। फिर? गाम में और छोरी कोनी थी के बाबू, उनकी रखवा ले यार, अपनी ही छोरी की रखवानी जरूरी थी के? बेटा, बात तो कितनी बना लो चाहे। हाँ। सुन गई? गाम राम बात बनाने की बात कोन्या बापू यार। ए प्रीति, बात सुन। अरे एक बात और कहूँ हूँ, उकी बहू ने कान खोल के कह आइए, ठीक सै? कह दूँ। नू कह, जब बात में चले गए हो ना, तो नू कह म्हारे तै बुरा कुछ नहीं होगा। हाँ। ठीक सै? मेरा छोरा तो फिर समझा आइए। कह आऊंगी मैं। नू कह ना तो एक खसम है तेरे, कि जो नू सोचती हो। ठीक है। धरती पे खोंदे डेम कोनी लगावांगे। ठीक है, कह दूंगी। समझा दिए उसने बढ़िया आंधी तरीके में। समझा दूंगी। और वो बहू के कानां घालेगी ना, वा ए समझावेगी। ठीक। अरे यो अपने सर पे करड़ाई नाचे है, मान ले मेरा बेटा, शनिचर। मैं नू कहूँ बाबू, तू ना बोले, ना तो तेरी गैल और किमे हो जाएगा इब। ये छोरा तो बस। तेल फेंक के साथ। समझा आइए उन्हें। कह आऊंगी रा, कह आऊंगी। देख, उल्टे काम कित करे सै। के जरूरी थी उनकै भेली टेकणी, हैं? इतनी बड़ी हो रही थी, उन्ने नू सोचनी थी, भाई, कल ने इनका जूत बाजेगा, हाँ। अच्छी बात सै कोई। वो तो जूते बजवाण खातर बैठी सै, इब के करां? छोरा, उस छोरे ने टोह ल्या, कित जा रहा है? तेरी गैल भेज्या था, फिर तू एकला क्यों आया? टोह के ल्या, उसका बाबू आण आला है। ले जाए इस जहाज ने। ये जाऊं, खड़े कर देंगे डोबरे, गोबर लीप लीप इनके। यो एक काम रह। हाँ, तू इतनी दानवीर होगी के? हैं? यो काम बाकी रह रहे थे के लाल माथे करवाने, हैं? भेली धरवा ली, हम के मर गए? या बात तो थमने बेरा होना चाहिए। अर एक बात बताऊं, उसके नाम के तो मरे गए, जो देवरे भेली टेक के गई है। तमने भेली धरवाई है क्यों? गाम राम था औरां ने कोन धरवाई, तै बड़ी दानवीर बने थी। हाँ, राम जी ने दे राखी है दानवीर बनने की शक्ति, पीसे दे राखे हैं इतने, ज्यादा धरवा ली। दे राखे ना, ते ढूंढ क्यों ना बनाया, इसमें पानी टपकन ला रहा। के बात? हैं? इतना जोर क्यों आ रहा है? इसी शर्म थी मुंह पे, तो दाऊ भात रुंधवाया हो, दाऊ टिक्के कढ़वाए हो। वो म्हारी मर्जी सै। बस तो फिर उड़े के गू खाण आई है बे? हाँ, तू तेरे गू कैसे खाण आई है? न्यू कैसे बोले है? हाँ। क्यों मरवा देगी छोरा तो जान तै मारेगा, सोच लिया अपनी। किसने मारेगा? कुलदीप ने। मैं नू कहूँ काना आंगली भी ना कर दिए। हाँ। समझ गई? धरती पर तै खो देगा। आऊंगे ना लट्ठे गड़ाए गड़े जी देख लिए। अरे बन्नी ने ले जाके ले गैल करके। या तो सही सै। मेरे तो तू ठोकिए। हाँ, मानू सूं, म्हारे तो एक है, तेरी आधी रंडी एक ले रही है तू। सबका एक के सै, दो दो किसे का कोनी। म्हारे के न्यारी आओगी। माँ क्यों माथा मारण लाग रही है? ले ना इसने गाल में आधा हाथ। ले ना, मैं लूँ आधा हाथ। क्यों? ले, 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 जरूरत कोनी। हाँ, कह रही है सा। देख, मुंह फाड़ दूंगी। तुड़वा के जा। ये माणस मरण वाले काम नहीं तो हो गए। गात देख के बात करे। तू भी देख ले। ठीक सै। बकवास करण लाग रही। गात देख के बात करे। भूखो नंगो के है थारे? म्हारा सब किमे सै। जब थारी बाहण बेटी रोंदी जा के करते हैं? क्यों रो सै, उसने आदत सै रोण की। बेशरम है। हाँ। जाड़ दांत है कोनी मुंह में। शर्म तो उसने कोनी आई, उरा आके बैठ गई। और कित जा? तिगनी की मारी। मुंह में पड़ जा। हाँ। मारण बाबत की तो उसे पड़ जाओ। तू तो घणी ना बोले। तो मेरे को घणी ना बोले, ठीक सै। पहले बता दी सै। परां चलो मेरे बाहर ने आगे ते। उरे खड़े होवांगी, म्हारा गुड़ दे दे। म्हारा गुड़ दे। निकल दे, चल। म्हारा गुड़ दे। चल तू भी, चल। देखूंगी किस तरह बात भरेगी। दाऊ ठाठ तो चुंदड़ी ओढ़ के जाऊंगी, जद भरूंगी, चल। चुंदड़ी पाटूंगी ए माँ। कि बेरा पाट जाएगा, हाँ। माँ। तू भरेगी बात। तुड़वा लिया होगा मुंह, तुड़वा लिया होगी जात। मेरे छोरा आगा ना, तेरे छोरा, तेरे खसम ने मार के जागा। सासू के बीच में तो पड़ जा। नहीं ना, अपना आप देख लेगा वो। तू जान के देखेगी, चल निकल, चल। वो तो अपना आप पे बेरा लग जाए, चल। सै अंगा खाऊं हूँ दड़ी पक्का। के बात? के बात बता? के मैं घणे रुपये उड़ाना है के? ना तो। तो? काम चल रहा है बस। काम चल रहा है तो अपना ढूंढ बना लो ना भाई। बने रहा ढूंढ तो और के। अरे वो सारा टपकन लाग रहा। तो? दूसरे की जोखम ना हाथ में लिया कर दे। जोखम क्या होता है इसमें? और किसने कही थारी तो वा बेली धरवान की? क्यों? और? अरे अगली जोहड़ में कूद के मरे थी बेली सुधा, जब कड़े था तू? तो वा म्हारी मरे थी ना। तेरा तो के मना जाव था? तन्ने वा बेली क्यों धरवाई? इज्जत तो पूरे गाम की जा भाई, कोई बाहण बेटी मरे तो, ठीक है। न्यू तो वा 3 साल पहले ही गुड़िया मरी थी, वा क्यों ना बचाई तन्ने? कद मरी थी? और 3 साल पहले ही मरी थी। क्यूकर मरी थी वा, बता? क्यूकर तो मरी थी? ना, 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 ना। न्यू मरने ने कोई नहीं रोक सकता। ठीक है, ये तो तुमने बेइज्जती करके ना मारी भाई, फर्क है, चीज समझ। तो बेइज्जती भी तो ठीक है। कोई ढंग पे हुई होगी ना। उसका कोई कसूर होगा। के कसूर बता? ना तो हमने अच्छी कोन लगे थी। बूझ ली सारी मन्ने, के कसूर था, ठीक है? बूझ रखी है तन्ने। तेरी घरआली तो कह दी थी। बात में जाण की कोशिश भी ना कर लिए। कोशिश नहीं भाई, मैं तो भर के आऊंगा बात, मैं तो घरआली तो भी कह दी। मैं न्यू कहूँ क्यों कुलदीप एक सै? तो के क्यों भाभी ने विधवा करे है? वो तो टाइम बतावै कौन होगा। टाइम नहीं, मैं तेरे तै सही समझाऊं हूँ, समझ जा। मैं भी तेरे तै समझाऊं भाई, देख ना मैं तेरे तै किमे कहंदा, ना तू कह। तो इसका मतलब मानना कोन्या? मानने वाली की बात है इसमें? हैं? मानना कोन्या? ये बात है। अच्छा। अच्छा। घणी कोशिश ना करे। तो रुक जा। तन्ने मैं भरवाऊंगा बात। हाँ। देखा ही ना, भरदिया बात। ये देखा क्यूकर भरेगा तू बात। आजा बाबू। सै किमे आराम? बस ज्यादा तो कोनी, ठीक सै। फिर भी गोली ली है, दूध भी लिया दिया थोड़ा थोड़ा। सिर में तो सै दर्द, पीछे चोट सै नोड़ा। होंदा हो आराम तन्ने बेरा। फिर एक बात बताओ, होते काबू में आए उसके थम? अरे उसका लठ लठ बाजे रहा था, पेट लगा लिया, पीछे तो उसका बाबू ना के मारा सिर में लठ नुक्का में। सै बेशरम तो, ये भी आई थी दोनों सासू बहू सिर पर चढ़न ने, मन्ने तो छेती आच्छी जचा के दोनों की दोनों। सही करया। के करूँ, बहुत उल्टी सीधी बोल रही थी। शर्म बाज रही है सुसरे की। अरे इनका इब न्यू हो रही है, बस यो बात भरया ना जा, क्यूकर न क्यूकर। वाए तो बताऊँ हूँ। पर चिंता ना करो, मैं लेके चलूंगी आपने, बात तो भर के आवांगे। बात तो भर के आवांगे जी, तुम्हारे तो कोई दिक्कत कोनी। खुद का शर्म है कोनी, भरना तो होना चाहिए, दूसरा भरे उसकी सोहन कोनी। कोई ना, वो आगे तो इन बातां का जिक्र ना करिए। कृष्ण ने कह दी गाड़ी की, गाड़ी हाँ, मैं कह दूँ, फोन करके कह दियो। अरे एक दो ग्राम और कह दिए, दो चार माणस और ले चलेंगे, एक ले के चलेंगे, भुंडे लगाएंगे। ठीक सै। ठीक है। मैंने तो अपने भी बुआ तै सारी बात बता दी। क्या ना बता दी बुआ, खामखा टेंशन ना, फिर टेंशन कोनी आ रही है, बुआ न्यू कह मैं भी चल पड़ूंगी। टेंशन क्यों था, एक तो एक लुगाई हो, एक दो तीन हो। चलो। आराम कर लो तम और थोड़ी देर किमे खाओ पियो ल्या दूँ। देख ले किमे हो तो। तो मैं काल तो जाना है, पर खेत कान मार आऊँ गेड़ा बाज के। मार आ गेड़ा खेत में। ठीक सै। जल्दी आ जाइए। हाँ, ठीक। क्यूकर बैठा है तू नू? ओ भुंडा मुंह का। क्यूकर बैठा हूँ, बैठा हूँ अपने, और नाचण लाग जाऊँ। नाचण तो नाचण ते भुंडा काम। यो तो बैठण जोगा है। सुन गया? के हो गया? के हो गया? भरया ना बात, कुंदड़ पाड़ दिया उसका। इसतै अच्छा जान तै मार दे। फिर मन्ने हाथ पकड़ रखे थे। हाथ पकड़ रखा से गाम में के इज्जत रहेगी भी? हाँ, इज्जत तो दोनों पहला घणी थी। और उसने जान तै मार जाऊं तो उसकी रांडी भर के आओ बात। हाँ, बात तो उन्हें भरना था। और? अरे 20-30 हजार रुपया चक्कर में तो हमने नाश करवा दिया सारा। हमने क्या नाश करवा दिया? मैंने रोक्या था? तेरे हाथ पकड़ रखे थे। नाटक नु कमा। बरांदा। तन्ने तो बांध दिए म्हारे हाथ। भरया ने। बात खत्म बस। बात क्यूकर खत्म सै? ये बात किते में है, हैं? के मतलब है तेरा? बेइज्जती करवाण का है ना री? इसने बेरा है कोनी क्या है कभी? जब गाम में लिकड़ांगे, क्यूकर लिकड़ांगे। के बात है? जै यो बात ना भरो तो फिर लिकड़ ले गाम में। क्यों लिकड़ना, के हो रहा था? जब तो कोई आदमी कोन टोके, ये पंचायत में बैठने जोगे कोन रहे, कहते तम भी के बोलने जोगे हो। मन्ने तो कदे ना तू पंचायत में जाता देखा। बोली, सीधी ये बात सै। अपना घर ना रहना है, आराम से बैठा रहे। न रहना है हमारा। भीतर रोक दे हमने, ताला बंद कर दे, जावां ही कोनी किते। आप रुक जाओगे, मेरी रोकने की क्या जरूरत है? जाओगे। इसकी मानियो सारी बात, देख ली। मानी जब तो गड़बड़ हुई है, बता। तपर तपर बोल रही थी, रे कियो, के तू अजीब कोन बाड़ी। सारा गाम में बड़ाई हो रही है उसकी, न्यू कह देख। भाण बेटी का कोई भात भरेगा तो। ये जाके देखिए तू बाहर लिकड़, जब तन्ने के के ताने देंगे लोग। हाँ। अपना तो न्यू करिए स्याणा। मन्ने ताने देंगे ना, मैं आप देख लूंगा, तुम थारी देख लो। अर घणे भाषण देने की जरूरत ना है, आराम से टूक खा लो। हाँ, बस ये बात सै, आराम से टूक खा लो। जिसा मोटा उसा मोटा दिमाग सै इसका। ये करा। ना बेरा इज्जत के चीज हो सै। तेरा के जा तो, न्यू बताओ नहीं बे। भाई, जो मेरे नाम की जमीन सै ना, इनका नाम ना करवाऊं मैं, इब तेरा नाम करवाऊंगी। बात में बुआ देख, बात आली बात अलग थी, उनने ना भरया, मन्ने भर दिया। मानूं गलती उनकी, अर तू नाराज भी है, अर जायज सै नाराजगी तेरी। लेकिन एक बताऊं बुआ, इसमें खामखा गड़बड़ हो जाएगी, गलत काम हो जा, पूरा गाम थूकेगा। देख, न्यू भात भरया था, जब मैं जमीन नाम करा ली, मैं हल्का पड़ूंगा। एक काम कर ले, तेरी जमीन है, तै 100 बर बेच, अपना घरां ले जा रपिये, अर भाई घरां नहीं ले जाना चाहवे, सारी गौशाला में दे दे, कोई दिक्कत कोनी। लेकिन मैं नहीं लूंगा बुआ जमीन। अर मैं तो यही कहूंगी बुआ, जमीन छोड़े ना अपनी, क्योंकि इसा तो इनने काम ए ना करया। जब नू देख, तेरा पहला भात था, जब बे खड़े ना पाए, आगे कित खड़े पाओगे आगे तो? क्यों अपना ज्ञान ना डांट ले। क्यों डांट ले? बुआ, देख तेरे मन की बात है, उन ना करया उन गैल जागा, ठीक है भाई, जमीन पड़ी रहने दे तो पड़ी रहने दे, कोई बात ना, वो खाओ सै, उनका फिर भी भला हो, तेरा किम जाना कोनी। उनका के भला होता बेटा इसमें, जमा भी भला कोन करूं मैं। मेरे गैल के के करी उनने गाम में देखिए, हैं? जब तू नहीं जा रहा तो मेरी के इज्जत थी उड़ै? तो बुआ सारे बराबर ना होया करें, नीच हो गई तो गैल थोड़ी होगी। ना तो फिर मैं मेरी जमीन तू कहे ना बेच दिया तो मैं बेच ए दूंगी। अर नीच का गैल तो नीच होगी ना बुआ, जद बेरा पटेगा। अरे क्या करन बेटा, गधे तै खो आया खेत, पुन्न पाप। तो ये तो गधे तै भी भुंडे सै। तो देख ले बुआ, मैं तो के बताऊं। ना हो रही है, कोर्ट में चाल और मेरी जमीन सै हिस्से की। बुआ देख, हम ना आगे पीछे ना ले तू। आगे म्हारे घर ने आदर सत्कार तै तन्ने चाय पानी पिया दी है, तेरा मान सम्मान कर दिया है। इब तू अकेली जाके उड़ै बात कर। बेरा के बुआ उनका नू हो जाएगी कि ये जानबूझ के बिकवाण लग रहे हैं। भाई, मैं बुआ कोन बेच रही, यो बिकवाण लग रहा कुलदीप जमीन ने। उनका वा रंजिश हो जाएगी और कोई दिक्कत कोनी खामखा। बेटा, मैं पढ़ी लिखी भी कोनी, वकील वकील करना कुकर के होगा, वो सारा काम तू करवा दे, किसे ने कह के करवा, तू ना आवा आगे, चल मान गई मैं। बात में तन्ने इनकी हालत देखी थी ना, किमे एक्सीडेंट ना होया था, वो तेरे भतीजे के काम थे, भाई भतीजा ने मिलके सिर फोड़ा था। के कह है या बात तू? किमे हो जा तो। तो जिद कोन बताई तन्ने मेरे आगे? बस। ब्याह का काम था बुआ, मैं खामखा कलेश मचा के फायदा। इब तो मैं पक्का है कुलदीप का नाम कराऊंगी, इब तो जमा ए कोन मानू मैं। बुआ ना समझा यार बात ना। ना तो फिर मन्ने हम नहीं करा सकते बुआ। तो मन्ने बेच दे, कोई दिक्कत नहीं, गौशाला में दे दे, वो तेरी जमीन है, कुछ भी कर तू। तो मन्ने कोन बेरा बेटा, कोई सा बालक ने भेज मेरे गेल, जो मेरा काम करवा दे कोर्ट में। नंबर दे दूंगा बुआ तन्ने। पर हाँ। बालक ने भेजने की जरूरत के बुआ, उनने भी इतना ज्ञान है कि लेण आगी अकेली भतेरी है या ना, कोर्ट थाना में जाके खड़ी होगी, देनी पड़ेगी जमीन तो। देख ले भाई। कोई बात को, नंबर दे दूंगा बुआ वकील का, तब हाँ। जाके ना, हाँ। मेरा नाम ले दिए, सारे काम आप करवा दे, पैसे लेगा अपना ले बस। ठीक सै। कितने धक्के कोन खाने की जरूरत। यो काम जमा सही सै। आराम तै बात कर लियो बुआ, रोले रबदे तो क्यों करो? एक बार तो उनका जाऊं तो गी। हाँ, जाओ। भिष्ट के आऊंगी उनने, हैं? कहूंगी ले भाई। शर्म तो सै कोन बुआ, के भिष्ट के आओगी हम? ना, पक्का जाऊंगी। उनने बेरा भी लागना चाहिए इस बात का। और मार किस तरह दी उनने, और तमने बताई कोनी प्रिया जिद। कोई ना बुआ, इस बात का तो कोई जिक्र करिए ना। और तू अपना काम आइए, वो अपना काम कर। बस, और ठीक। आवाज तो क्यों होनी? ठीक सै बेटा, कर ले तू आराम, है? ठीक है बुआ, छोड़ दे बुआ ने बात है। उनका घर ना जाइयो। कोई ना जाऊं। अरे क्यों बैठा है नू? तो और के करके आऊं? भात भर के आऊं। भात तो भरे है अगला। और क्या वो खेत पानी के भरे हैं, उनमें पानी कढ़वा दे। कित कढ़वाऊं? चुगर दा पानी भरया खड़ा है। भाई, एक सुंडिया ले जा और वो नहर में गेर दे। भरण के टेम पर भरया कोनी। तू के लेण आई है बाड़े, हैं? के लेण आया करें? शर्म कोनी आई तने? पड़ोस में म्हारा जूत बजवा गी। और के कहेगा हमने गाम कोनी आई, जब मैं बाहर फेंक दी थी बेली समेत। फिर हम के करां उसमें? के करां? बालक के नाराज सैं तो हम के करांगे? फिर ठीक सै, बालकां गेल्यां रहिए, मन्नै कोई खसिया कोन्या थारे गेल्यां। मेरी जमीन सै ना, मेरे नाम करवाओ। कौन सी जमीन है? बाबू की जमीन सै ना, आधी मेरे नाम सै। कौन कह तेरे नाम जमीन सै? भाई, मैं कोर्ट में गई थी, अर तहसीलदार ने बताई सै, आधी जमीन मेरे नाम बोलै है। ठीक सै? बाबू, मैं बताऊं के, कौन से तहसीलदार ने बताई है? कुलदीप ने। हाँ, उन्नै भेजी है यार, उसने भेजी है, उसने सै। तू तो बोलै है ना, तू तो नाश की टाटी सै। बोल, सारा काम तो तन्नै खराब कर राख्या सै। तू आड़ै के करण आई सूं? मेरी जमीन लेण आई सूं। छोरी, कौन सी जमीन? कोनी होंदी। क्यों कोनी होंदी? जा रै उन्नै बुला के ल्या लोग लुगाइयां ने। ये सारे बेहूदे काम इस बुआ ने आवे हैं। घर के दूर और पड़ोसी नेड़ै। हाँ। ये तो हमने जिद कोन्या सोची, मेरी भेली फेंकी थी। तू तो बोलै ना जम्मा ए, तन्नै तो नाश करवाया मेरे घर में आके आड़ै। माँ, तू ही बोलेगी, इनके धक्के मारे जब कोन्या दिखे तन्नै? इन्हें घर से काढ दिया। कौन से दिन धक्के मारे थे? अच्छा, तू नाराज हो रही थी। ठीक सै, तो फिर कर लिए इनके धोरै गुजारा, मेरी जमीन मेरे नाम करवाओ बस। करांगे हम तो गुजारा, और कित जावां म्हारे बालकां ने छोड़ के? हाँ तो कोई बात कोनी यार, के कहा है? ब्याही थी, मेरे बाप नै ब्याही थी मैं, फिर? मेरी माँ अर बाप जीवै थे जब। तेरे बरगी आ ज्या ना तो बड़न भी कोन्या दे छोरियां ने। ना, के सारी उम्र कर गई है माँ बापां ने। हाँ तो तमने आज कर दिया के? हाँ। हैं? तमने ला दी होगी बानी। तो बालकां गेली क्यों घुलो तमी? लक्षण ना के, मन्नै तेरी टूम चोर की लेगी थी। क्यां तै? हैं? तन्नै ए, ठीक सै। दिखा, बालक है। तमनै कोन्या दिखा अक बुआ है, धमका दिया करे। क्यां तै? क्यां तै? हाँ, ठीक सै, कोई बात नहीं, तो बोल दिया कोन्या तमने। तो चुपे रह, म्हारे बालकां ने बोलण की कोई जरूरत कोनी। मन्नै भी बोलण का शौक कोनी, ठीक सै, मैं मेरी जमीन लेण आई हूँ, वो लेके जाऊंगी। ले लिए। हाँ। हाँ भाई, ये बात है, भर दी के? अगर तन्नै जमीन चाहिए थी ना, तो म्हारे तै ही बता देंदा, हम इसके ना की तन्नै दे देंदे। एक बात है काका, जै मन्नै जमीन चाहिए होंदी, तो आड़ै आंदी के बुआ, नाम करा लेंदा कदे की। के बात फिर? आज तै पहले तो ना मांगी बुआ ने जमीन, आज क्यूकर मांग ली? आज तै पहले थमने हाथ पकड़ के भी घर तै ना काढी होगी। प्रिया, तम तो चुप रहो तो बढ़िया है। तो फिर क्यों बुलाए हम उरे? धोकण ने? इतनी क्यों बोल सो? नाटगे थे हम, घर तै दबा दी थी, तमने भेली क्यों धरवाई? नहीं, भेली होगी, अलादीन का चिराग धरवा लिया मन्नै। म्हारे तै किमे खर्चा लग गया है, लिया के थारे पै बताओ? लेण लाग रहा, कसर के छोड़ दी, 2.5 किल्ले पाणी फेर दिया तन्नै। क्या की काकी, मैं हाँ। किमे भी 1 इंच भी जगह ना चाहिए, नाटगे बुआ तो बुझ ले। इन्नै कहण की जरूरत कोनी, ठीक सै? यो किम्मे कोन ले मेरा, अर मैं ल्यूं सूं, अर मेरी जमीन मैं कुछ भी करूं। अर बुआ, इनका इतना ही पाप है ना, तो इनके मुंह पे कह के जाऊं, ले जमीन अर बेच दे अपनी ने, तेरे बालकां के काम आवैंगे रुपये। फिर थारे पूरे पट जाएंगे। म्हारा के बिगड़ा? ना, तू ले लिए। म्हारा के बिगड़ेगा ना, हाँ। हमने ले ली। डाटण लाग रही, इसके गेल लड़े क्यों सै? लड़े साची सही है, सिखाण लाग रही है। हाँ, हाँ। भाई, मेरी बात सुन ले तू। कोनी। म्हारे और बिकवा दे। ना मैं लड़ाई करदी, अर ना और। ए बेबे, बालकां ने छोटी गलती कर दी, इसका मतलब के होया? के मतलब होया इस बात का, हैं? कोई बात कोनी, तेरे भतीजा है, तेरी बहू सै, कह भी दी छोटी मोटी बात तो के हो गया? नाक पे माखी कोनी बैठण देंदी आ बहू। बहू धोरे रोटी खा लिए, अर भाई मैं मेरी जमीन लेके जाऊंगी, चाहे किम्मे करूं मैं, उसने गौशाला में दूं, चाहे बेचूं, चाहे किम्मे करूं। कोई ना, बालक सै, माफ कर दे बेबे, हमने तो कही कोनी रे, तेरे भाभी ने अर भाई ने, बालक म्हारे बस के कोनी, कह दी तो इन्हें माफ भी कर दे। के कह दी इनने? के कह दी? नू तो बता, के कह दी उस दिन? ये ज्ञान। भाई, मेरी जमीन चाहे गौशाला में दूं, चाहे धर्मशाला में दूं, मैं थारे धोरे छोड़ूं कोई नहीं। बेबे, गलती हो भी जाया करे, बालकां से माफ भी कर दे। और बुआ, सारी गलती म्हारी है, माँ बाबू थोड़ी किमे कहवै थे, वो तो हम नाटगे थे। तो गलती तो इनने करी सै ना, गेल ये तेरे गेल क्यों? तू पता कौन है? देख्या है ना, एक बात सुन, मेरी बात है, तन्ने जब न्यू कह देनी थी, भाई मेरी भाण सै, भात भरण जांगा, चाहे रोटी द्यो चाहे ना द्यो, वो अगला काम मेरा था फिर। बेबे, कही तो थी, ना माने तो के करूं? तू तो बड़ी स्याणी है, तो बालक सै, नादानी कर दी। अर इब्बे के भाई बात है, कोई आगे और दुख सुख आवा तो हम तैयार पावांगे, तेरा आगे हाथ जोड़ूं। अरे मेरे भाई पांच सात थे, एक के छोरा था, उससे भी इज्जत कोन बचाई थमने। ये तो शुक्र रहा के कुलदीप ने मेरी इज्जत बचा दी, बोलण जोगी छोड़ दी गांव में। अरे इबके कौन सी खुशी रहगी? मरूं ना जिद आ जिए। अरे एक काम सुन, सवेरे कोर्ट में आ जिए। बुआ। या सिखा राखी तकड़ी। थारी अकड़ ने नाश कर दिया ने। देख ले, करोड़ों रुपया की जमीन गई और भात में कितने लाग गए? लाख रुपये लाग जाए घणे ते घणे। हैं? ये बना लिए मोड़ आड़े। कोई ना बाबू, होगी गलती, कर दो माफ। सांपां की माँ तो तू ही सै, आड़े तै भाज जा मेरी आंख्यां की ओट तै। तन्ने तो नाश करया सै यो। जब तो तू भी इनके गेली हो ली, अरे मन्ने लाख बार कही थी, ना मानना बालकां की। अच्छा जी, तो नू बोले, बालकां की माननी पड़ेगी, कित कुआं में पड़ांगे, मखा मान ले। तड़के न कोर्ट में चाल पड़ी। हाँ, हाँ। बता दी हूँ तने। चल जाऊंगी, देख्या, मैं काढ दी। एक ये बैठा मोटा दिमाग का।